मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अस दिक्खा करने आं जे किस चाल्ली कन्नै मुल्ख पूरी ताकत दे कन्नै कोविड-19 दे खलाफ लड़ा करदा ऐ। पिछले 100 ब'रें च एह् सभनें शा बड्डी महामारी ऐ ते इस्सै महामारी दे दरम्यान भारत ने नेकां कुदरती आपदाएं दा बी डटियै मकाबला कीता ऐ। इस दरान चक्रवाती तूफान अम्फान आया, चक्रवाती तूफान निसर्ग आया, नेकां राज्यें च हाड़ आए, निक्के बड्डे नेकां भूचाल आए, ल्हास पस्सियां पेइयां। हुनै-हुनै पिछले 10 दिनें च गै मुल्खै ने फ्ही दो बड्डे चक्रवाती तूफानें दा सामना कीता। पच्छमी कंढे पर चक्रवाती तूफान ताउते ते पूर्वी कंढे पर चक्रवाती तूफान यास। इ'नें दौनें चक्रवातें केईं राज्यें गी प्रभावत कीता ऐ। मुल्ख ते मुल्ख दी जनता इं'दे नै पूरी ताकत कन्नै लड़ी ते घट्ट कोला घट्ट जानी नुकसान यकीनी बनाया। अस हून एह् तजरबा करने आं जे पैह्ले दे ब'रें दे मकाबले च मते कोला मते लोकें दी जान बचाई सका करने आं। विपदा दे इस कठन ते गैर ममूली हालात च चक्रवाती तूफानें करी प्रभावत होए दे सभनें राज्यें दे लोकें जिस चाल्ली दी दलेरी दा परिचे दित्ता ऐ, इस संकट दी घड़ी च बड़े सबर दे कन्नै, अनुशासन दे कन्नै मकाबला कीता ऐ, में पूरे आदर कन्नै दिलै थमां सभनें बसनीकें दी सराह्ना करना चाह्न्नां। जिनें लोकें अग्गै बधियै राहत ते बचाऽ आह्ले कम्में च हिस्सा लैता, ऐसे सभनें लोकें दी जिन्नी सराह्ना करचै, उन्नी घट्ट ऐ। में उ'नें सभनें गी सलाम करना। केंद्र, राज्य सरकारां ते मकामी प्रशासन सब्भै किट्ठे मिलियै इस आपदा दा सामना करने च जुटे दे न। में उ'नें सभनें लोकें दे प्रति अपनी संवेदना व्यक्त करना, जिनें अपने नेड़मे सरबंधियें गी मुहाया ऐ। अस सब्भै इस मुश्किल दी घड़ी च उ'नें लोकें दे कन्नै मजबूती दे कन्नै खड़ोते दे आं, जिनें इस आपदा दा नुकसान झल्लेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, चुनौती किन्नी गै बड्डी होऐ, भारत दी जित्त दा ध्येइया बी म्हेशां उन्ना गै बड्डा रेहा ऐ। मुल्ख दी सामूहिक शक्ति ते साढ़े सेवा भाव ने मुल्ख गी हर तूफान थमां बाह्र कड्ढेआ ऐ। हाल दे दिनें च असें दिक्खेआ ऐ जे कि'यां साढ़े डाक्टर, नर्सां ते फ्रंटलाइन वारियर, उ'नें अपनी चैंता छोड़ियै दिन-रात कम्म कीता ते अज्ज बी करा करदे न। इस सब दे बिच केईं लोक ऐसे बी हैन जिं'दी कोरोना दी दूई लैह्र कन्नै लड़ने च बड़ी बड्डी भूमिका रेही ऐ। मिगी मन की बात दे केईं श्रोताएं नमो ऐप पर ते चिट्ठी दे राहें इ'नें योद्धाएं दे बारे च चर्चा करने दी गुजारिश कीती ऐ। साथियो, जिसलै दूई लैह्र आई, चानचक्क आक्सीजन दी मंग केईं गुणा बधी गेई, तां बड़ी बड्डी चुनौती ही। मैडिकल आक्सीजन गी देसै दे दूर दरेडे हिस्से तगर पजाना अपने आपै च बड्डी चुनौती ही। आक्सीजन टैंकर मते चले। निक्की हारी बी भुल्ल होई जा, तां ओह्दे च बड़े बड्डे धमाके दा खतरा होंदा ऐ। औद्योगिक आक्सीजन दा उत्पादन करने आह्ले केईं प्लांट देसै दे पूर्वी हिस्सें च न। उत्थुआं दूए राज्यें च आक्सीजन पजाने लेई बी केईं दिनें दा समां लगदा ऐ। देसै दे सामनै आई दी इस चुनौती च देसै दी मदाद कीती क्रायोजैनिक टैंकर चलाने आह्ले ड्राइवरें, आक्सीजन एक्सप्रैस ने, वायु सेना दे पायलटें, ऐसे नेकां लोकें युद्ध स्तरै पर कम्म करियै ज्हारें लक्खें लोकें दी जिंद बचाई। अज्ज मन की बात च साढ़े कन्नै ऐसे गै इक साथी जुड़ा करदे न, यूपी दे जौनपुर दे रौह्ने आह्ले श्रीमान दिनेश उपाध्याय जी। दिनेश जी, नमस्कार। सर जी, प्रणाम। सभनें शा पैह्लें ते में चाह्ङ जे तुस बिंद अपने बारे च असेंगी जरूर दस्सो। सर, मेरा नांऽ दिनेश बाबूल नाथ उपाध्याय ऐ। में ग्रां हसनपुर, पोस्ट जमुआ, जिला जौनपुर दा रौह्ने आह्ला आं, सर। उत्तर प्रदेश थमां ओ? हां, हां, सर। जी। ते सर, साढ़ा इक जागत ऐ, द'ऊं कुड़ियां ते घरै आह्ली ते माता-पिता। ते तुस केह् करदे ओ? सर, में आक्सीजन दा टैंकर चलान्ना, सर, तरल आक्सीजन दा। बच्चें दी पढ़ाई ठीक चाल्ली होआ करदी ऐ? हां सर, बच्चें दी पढ़ाई होआ करदी ऐ। कुड़ियां बी पढ़ा करदियां न दोवें, ते मेरा जागत बी पढ़ा करदा ऐ सर। एह् आनलाइन पढ़ाई बी ठीक चाल्ली चलदी ऐ उं'दी? हां सर, खरे ढंगै नै करा करदे न। अजें बच्चियां साढ़ियां पढ़ा करदियां न, आनलाइन गै पढ़ा करदियां न सर। सर, 15 थमां 17 ब'रे होई गे सर, में आक्सीजन दा टैंकर चलाना सर। अच्छा, तुस एह् 15-17 ब'रे थमां छड़ी आक्सीजन लेइयै जंदे ओ, तां छड़े ट्रक ड्राइवर नेईं ओ। तुस इक चाल्ली कन्नै लक्खें दा जीवन बचाने च लग्गे दे ओ। सर, साढ़ा कम्म गै ऐसा ऐ सर, आक्सीजन टैंकर दा, जे साढ़ी जेह्ड़ी कंपनी, इनॉक्स कंपनी, ओह् बी साढ़ा लोकें दा बड़ा ख्याल करदी ऐ। ते अस लोक कुतै बी जाइयै आक्सीजन खाल्ली करने आं, तां असेंगी बड़ी खुशी मिलदी ऐ सर। पर एल्लै कोरोना दे समें च तुं'दी जिम्मेदारी बड़ी बधी गेई ऐ। हां सर, बड़ी बधी गेई ऐ। जिसलै तुस अपने ट्रक दी ड्राइविंग सीट पर होंदे ओ, तां तुं'दे मनै च केह् भावना होंदी ऐ? पैह्लें दे मकाबले च केह् बक्खरा तजर्बा ऐ? बड़ा दबाऽ बी रौंह्दा होग, मानसिक तनाऽ रौंह्दा होग, परोआर दी चिंता, कोरोना दा म्हौल, लोकें दी तरफा दबाऽ, मंगां, केह् किश होंदा होग? सर, असेंगी कोई चिंता निं होंदी। असेंगी छड़ा इ'यै होंदा ऐ, असेंगी अपनी जेह्ड़ी ड्यूटी करा करने आं सर जी, ओह् अस टाइम पर लेइयै जेकर साढ़ी आक्सीजन कन्नै कुसै गी जेकर जिंदगी मिलदी ऐ, तां एह् साढ़े आस्तै बड़े माना आह्ली गल्ल ऐ। बड़े उत्तम तरीके कन्नै तुस अपनी भावना व्यक्त करा करदे ओ। अच्छा, एह् दस्सो, अज्ज जिसलै इस महामारी दे समें लोक तुं'दे कम्म दे म्हत्तव गी दिक्खा करदे न, जेह्ड़ा शायद पैह्लें इन्ना नेईं समझेआ होग, हून समझा करदे न, तां केह् तुं'दे ते तुं'दे कम्मै दे प्रति उं'दे नजरिये च तब्दीली आई ऐ? हां सर जी, अजें पैह्ले अस आक्सीजन दे ड्राइवर कुतै बी जाम च इत्थै-उत्थै फसे दे रौंह्दे हे, पर अज्जै दी तरीक च प्रशासन ने बी साढ़े लोकें दी बड़ी मदाद कीती ते जित्थै बी अस जन्ने आं, अस बी साढ़े अंदरै थमां जिज्ञासा होंदी ऐ, अस किन्नी तौले पुज्जियै लोकें दी जान बचाचै। सर, भामें रुट्टी मिलै, भामें नेईं मिलै, किश बी दिक्कत होऐ, पर अस अस्पताल पुज्जने आं जिसलै टैंकर लेइयै ते दिक्खने आं जे अस्पताल आह्ले असें लोकें गी बी इशारा करदे न, उं'दे परोआर दे लोक जिं'दे घर आह्ले दाखल होंदे न। अच्छा, विक्ट्री दा V दसदे न? हां सर, V दसदे न। कोई अंगूठा दसदा ऐ, असेंगी बड़ी तसल्ली होंदी ऐ साढ़े जीवन च जे असें कोई खरा कम्म जरूर कीता ऐ, जेह्ड़ा मिगी इ'यां सेवा करने दा मौका मिलेआ ऐ। सारी थकावट उतरी जंदी होग? हां सर, हां सर। तां घर आइयै बच्चें गी गल्लां दसदे ओ तुस सब्भै? नेईं सर, बच्चे ते साढ़े ग्रां च रौंह्दे न। अस ते इत्थै आइनॉक्स एयर प्रोडक्ट च में ड्राइवरी करना। 8-9 म्हीने परैंत फ्ही घर जन्ना। तां कदें फोन उप्पर बच्चें कन्नै गल्ल करदे होगे तां? हां सर, बराबर होंदी ऐ। तां उं'दे मनै च रौंह्दा होग, "पिता जी, बिंद सांभो ऐसे समें"? सर जी, ओह् लोक आखदे न, "पापा, कम्म करो, पर अपनी सुरक्षा कन्नै करो।" ते अस लोक सर, सुरक्षा कन्नै कम्म करने आं। साढ़ा मानगांव प्लांट बी ऐ। आइनॉक्स बड़ी साढ़ी लोकें दी मदाद करदा ऐ। चलो, दिनेश जी, मिगी बड़ा खरा लग्गा तुं'दियां गल्लां सुनियै ते देसै गी बी लग्गोग जे इस कोरोना दी लड़ाई च कि'यां-कि'यां, किस चाल्ली कन्नै लोक कम्म करा करदे न। तुस 9-9 म्हीने तगर अपने बच्चें गी नेईं मिला करदे ओ, परोआर गी नेईं मिला करदे ओ, छड़ा लोकें दी जिंद बची जा। जिसलै एह् मुल्ख सुनोग ना, मुल्ख गी गर्व होग जे अस लड़ाई जितगे, की जे दिनेश उपाध्याय जनेह् लक्खां-लक्खां ऐसे लोक न जेह्ड़े जी-जान कन्नै जुटे दे न। सर जी, अस लोक कोरोना गी कुसै ना कुसै दिन पक्क गै र्हागे सर जी। चलो दिनेश जी, तुं'दी भावना इ'यै गै ते मुल्ख दी ताकत ऐ। मता-मता धन्नवाद दिनेश जी, ते अपने बच्चें गी मेरा आशीर्वाद आखेओ। ठीक ऐ सर, प्रणाम। धन्नवाद। प्रणाम, प्रणाम। धन्नवाद। साथियो, जि'यां कि दिनेश जी दस्सा करदे हे, वाकई जिसलै टैंकर ड्राइवर आक्सीजन लेइयै अस्पताल पुजदे न, तां परमात्मा दे भेजे दे दूत गै लभदे न। अस समझी सकने आं जे एह् कम्म किन्नी जिम्मेदारी दा होंदा ऐ ते एह्दे च किन्ना मानसिक दबाऽ बी होंदा ऐ। साथियो, चुनौती दे इस समें च आक्सीजन गी इक थाह्रा दूई थाह्र पजाने गी सौखा बनाने आस्तै भारती रेल बी अग्गें आई ऐ। आक्सीजन एक्सप्रेस, आक्सीजन रेल ने सिड़कै पर चलने आह्ले आक्सीजन टैंकरें थमां केईं गुणा तेजी कन्नै, केईं गुणा मती मिकदार च आक्सीजन देसै दे कोने-कोने च पजाई ऐ। माताएं-भैनें गी एह् सुनियै गर्व होग जे इक आक्सीजन एक्सप्रेस ते पूरी चाल्ली महिलां गै चला करदियां न। देसै दी हर नारी गी इस गल्लै दा गर्व होग। इन्ना गै नेईं, हर हिंदुस्तानी गी गर्व होग। में आक्सीजन एक्सप्रेस दी इक लोको पायलट शिरिषा गजनी जी होरें गी मन की बात च साद्दा दित्ता ऐ। शिरिषा जी, नमस्ते। नमस्ते सर, केह् हाल ऐ सर? में बड़ा ठीक आं। शिरिषा जी, में सुनेआ ऐ जे तुस ते रेलवे पायलट दे रूपै च कम्म करा करदियां ओ ते मिगी दस्सेआ गेआ ऐ जे तुं'दी पूरी महिलाएं दी टोली एह् आक्सीजन एक्सप्रेस गी चला करदी ऐ। शिरिषा जी, तुस बड़ा गै शानदार कम्म करा करदियां ओ। कोरोना काल च तुं'दे गै आह्ला लेखा नेकां महिलाएं अग्गें आइयै कोरोना कन्नै लड़ने च देसै गी ताकत दित्ती ऐ। तुस बी नारी शक्ति दी इक बड़ी बड्डी मिसाल ओ। पर मुल्ख जानना चाह्ग, में जानना चाह्न्नां जे तुसें गी एह् प्रेरणा कुत्थुआं मिलदी ऐ? सर, मिगी प्रेरणा मेरे माता-पिता हुंदे थमां मिलदी ऐ, सर। मेरे पिता सरकारी मुलाजम न, सर। असल च मेरियां दो बड्डियां भैनां न, सर। अस कुल त्रै सदस्य आं, छड़ियां महिलां। पर मेरे पिता होरें कम्म करने गी लेइयै बड़ा दिल बधाया ऐ। मेरी पैह्ली भैन बैंक च सरकारी नौकरी करदी ऐ ते में रेलवे च कम्म करा करनी आं। मेरे माता-पिता होरें छड़ा मेरा दिल बधाया, सर। अच्छा शिर्षा जी, तुसें आम दिनें च बी रेलवे गी अपनियां सेवां दित्तियां न, ट्रेन गी स्वाभाविक चलाया ऐ, पर जिसलै एह् इक बक्खी आक्सीजन दी इन्नी मंग ते जिसलै तुस आक्सीजन गी लेइयै जा करदियां ओ, तां बिंद जिम्मेदारी भरोचा कम्म होग, बिंद होर जिम्मेदारियां होङन। आम चीजें बस्तें गी लेइयै जाना बक्खरी गल्ल ऐ, आक्सीजन ते बड़ी गै डेलीकेट बी होंदी ऐ। एह् चीजां, तां केह् तजर्बा होंदा हा? में बड़ी खुश होई एह् कम्म करने आस्तै। आक्सीजन स्पैशल देने दे समें च सब दिक्खियै कीता, सुरक्षा स्हाबै, फार्मेशन स्हाबै, कोई लीकेज ऐ। फ्ही भारती रेलवे बी बड़ी सहायता करने आह्ला ऐ, सर। एह् आक्सीजन चलाने आस्तै मिगी ग्रीन पाथ दित्ता। एह् गड्डी चलाने आस्तै 125 किलोमीटर 1.5 घैंटे च पुज्जना होई गेआ। इन्नी रेलवे ने बी जिम्मेदारी लेई लैती, में बी जिम्मेदारी लैती, सर। वाह! चलो शिर्षा जी, में तुसें गी मती बधाई दिन्ना ते तुं'दे पिता जी, माता जी गी चेचे तौरा पर प्रणाम करना, जि'नें त्रै धियें गी इन्नी प्रेरणा दित्ती ते उ'नेंगी इन्ना अग्गै बधाया ते इस चाल्ली दा हौसला दित्ता ऐ। ते में समझना, ऐसे माता-पिता गी बी प्रणाम ते तुसें सभनें भैनें गी बी प्रणाम, जि'नें इस चाल्ली कन्नै देसै दी सेवा बी कीती ते जज्बा बी दस्सेआ ऐ। मता-मता धन्नवाद शिर्षा जी। धन्नवाद सर, thank U sir, तुं'दा आशीर्वाद चाहिदा सर मिगी। बस, परमात्मा दा आशीर्वाद तुं'दे पर बने दा र'वै, तुं'दे माता-पिता दा आशीर्वाद बने दा र'वै। धन्नवाद जी। धन्नवाद सर। साथियो, असें हुनै शिर्षा जी हुंदी गल्ल सुनी। उं'दे तजर्बे प्रेरणा बी दिंदे न, भावुक बी करदे न। असल च एह् लड़ाई इन्नी बड्डी ऐ जे एह्दे च रेलवे आह्ला लेखा गै साढ़ा मुल्ख पानी, जिमीं, शमान त्रौनें रस्तें राहें कम्म करा करदा ऐ। इक बक्खी खाली टैंकरें गी वायु सेना दे ज्हाजें राहें आक्सीजन प्लांटें तगर पजाने दा कम्म होआ करदा ऐ, दूई बक्खी नमें आक्सीजन प्लांट बनाने दा कम्म बी पूरा कीता जा करदा ऐ। कन्नै गै विदेशें थमां आक्सीजन, आक्सीजन कंसंट्रेटर ते क्रायोजैनिक टैंकर बी मुल्खै च आंदे जा करदे न। इस करियै एह्दे च नौसेना बी लग्गी, वायुसेना बी लग्गी, फौज बी लग्गी ते डीआरडीओ जनेही साढ़ी संस्था बी जुटी दियां न। साढ़े किन्ने गै वैज्ञानिक, उद्योग जगत दे माहिर ते टैक्नीशियन बी युद्ध स्तर पर कम्म करा करदे न। इं'दे सभनें दे कम्म गी जानने दी, समझने दी जिज्ञासा सभनें देशवासियें दे मनै च ऐ। इस करियै साढ़े कन्नै साढ़ी वायुसेना दे ग्रुप कैप्टन पटनायक जी जुड़ा करदे न। पटनायक जी, जै हिंद। सर, जै हिंद। सर, में ग्रुप कैप्टन ए.के. पटनायक आं, वायुसेना स्टेशन हिंडन थमां गल्ल करा करना। पटनायक जी, कोरोना खलाफ लड़ाई दे दौरान तुस बड़ी बड्डी जिम्मेदारी सांभा करदे ओ। दुनिया भरै च जाइयै टैंकर आह्नना, टैंकर इत्थै पजाना। में जानना चाह्ङ जे इक फौजी दे नातै इक बक्खरी चाल्ली दा कम्म तुसें कीता ऐ। मरने मारने आस्तै द्रौड़ना होंदा ऐ। अज्ज तुस जिंदगी बचाने आस्तै द्रौड़ा करदे ओ। कनेहा तजर्बा होआ करदा ऐ? सर, इस संकट दे समें च साढ़े देशवासियें दी मदाद करी सकने आं, एह् साढ़े आस्तै बड़े गै भागें दा कम्म ऐ, सर। ते एह् जेह्ड़े बी असेंगी मिशन मिले न, अस बखूबी उसगी नभाऽ करने आं। साढ़ी सिखलाई ते सैह्योग आह्लियां सेवा जेह्ड़ियां न, साढ़ी पूरी मदाद करा करदे न। ते सभनें शा बड्डी चीज ऐ, सर, एह्दे च जेह्ड़ा असेंगी कम्म करने दा संदोख मिला करदा ऐ, ओह् बड़े गै उच्चे स्तर उप्पर ऐ। ते इस्सै बजह करी अस लगातार अभियान चलाई सका करने आं। कैप्टन, तुसें इ'नें दिनें जेह्ड़े-जेह्ड़े जतन कीते न, ते ओह् बी घट्ट कोला घट्ट समें च सब किश करना पेआ ऐ, ओह्दे च हून इ'नें दिनें केह् रेहा तुं'दा? सर, पिछले इक म्हीने थमां अस लगातार आक्सीजन टैंकर ते तरल आक्सीजन कंटेनर घरेलू थाह्रें ते अंतर्राश्ट्री थाह्रें दौनें थमां चुक्का करने आं, सर। करीब 1600 डुआरियें शा मती वायुसेना करी चुकी दी ऐ ते 3000 शा मते घैंटे अस उड्डी चुके दे आं। करीब 160 अंतर्राश्ट्री मिशन करी चुके आं, जिस बजह करी अस हर जगह थमां आक्सीजन टैंकर, जेह्ड़े पैह्ले जेकर घरेलू स्तर पर 2 शा 3 दिन लगदे हे, अस उसगी 2 शा 3 घैंटे च इक जगह थमां दूई जगह पजाई सकने आं, सर। ते अंतर्राश्ट्री मिशनें च बी 24 घैंटे दे अंदर-अंदर लगातार दिन-रात अभियान चलाइयै पूरी वायुसेना एह्दे च लग्गी दी ऐ जे जिन्नी तौले होई सकै अस जिन्ने मते टैंकर आह्नी सकचै ते देसै दी मदाद करी सकचै, सर। कैप्टन, तुसें गी अंतर्राश्ट्री स्तर पर हून कुत्थै-कुत्थै द्रौड़ना नस्सना पेआ? सर, शार्ट नोटिस पर असेंगी सिंगापुर, दुबई, बेल्जियम, जर्मनी ते यूके, इ'नें सभनें जगहें पर भारती वायु सेना दे बक्ख-बक्ख बेड़े, सर, IL-76, C-17 ते बाकी सब्भै ज्हाज गै हे C-130, जेह्ड़े बड़े गै शार्ट नोटिस उप्पर एह् मिशन प्लान करियै साढ़ी ट्रेनिंग ते जोश दी बजह करी अस बेल्लै सिर इ'नें मिशनें गी सबूरा करी सके, सर। दिक्खो, इस बारी मुल्ख गर्व मसूस करदा ऐ जे पानी होऐ, जिमीं होऐ, शमान होऐ, साढ़े सब्भै जवान इस कोरोना दे खलाफ लड़ाई च लग्गे दे न। ते कैप्टन, तुसें बी बड़ी बड्डी जिम्मेदारी नभाई ऐ, तां में तुसें गी बी मती बधाई दिन्ना। सर, मता-मता धन्नबाद, सर। अस अपनी पूरी कोशिश च जी-जान दे कन्नै लग्गे दे आं। ते मेरी धी बी मेरे कन्नै ऐ, सर, अदिति। अरे वाह! नमस्ते मोदी जी। नमस्ते धी, नमस्ते। अदिति, तुस किन्ने ब'रें दियां ओ? में 12 ब'रें दी आं ते में क्लास 8मीं च पढ़नी आं। तां एह् पिता जी बाह्र जंदे न, वर्दी च रौंह्दे न? हां, उं'दे लेई मिगी बड़ा मान मसूस होंदा ऐ। बड़ा गर्व मसूस होंदा ऐ जे ओह् इन्ना सब म्हत्तवपूर्ण कम्म करा करदे न। जेह्ड़े सब्भै कोरोना पीड़ित लोक न, उं'दी मदाद इन्नी मती करा करदे न ते इन्ने सारे मुल्खें थमां आक्सीजन टैंकर आह्ना करदे न, कंटेनर आह्ना करदे न। पर धी गी ते पिता हुंदा बड़ा मंदा लगदा ऐ ना? हां, मिगी बड़ा मंदा लगदा ऐ उं'दा। ओह् अजकल मता घर पर रेही बी निं सका करदे न, की जे इन्ने सारे अंतर्राश्ट्री डुआरियें च जा करदे न ते कंटेनर ते टैंकर उं'दे उत्पादन प्लांटें तगर पुजा करदे न, तां जे जेह्ड़े कोरोना पीड़ित लोक न, उ'नेंगी बेल्ले सिर आक्सीजन मिली सकै ते उं'दी जान बची सकै। तां पुत्तर, एह् जेह्ड़ा आक्सीजन दे कारण लोकें दी जान बचाने आह्ला कम्म ते हून घर-घर च लोकें गी पता चली गेआ ऐ। हां। जिसलै तुं'दे दोस्त, तुं'दे साथी विद्यार्थी जानदे होङन जे तुं'दे पिता जी आक्सीजन दी सेवा च लग्गे दे न, तां तुं'दे प्रति बी बड़े आदर कन्नै दिखदे होङन ओह् लोक। हां, मेरे सब्भै दोस्त बी बोलदे न जे तेरे पिता जी इन्ना मता म्हत्तवपूर्ण कम्म करा करदे न ते तुगी बी बड़ा मान मसूस होंदा होग। ते उसलै मिगी इन्ना मता गर्व मसूस होंदा ऐ। ते मेरा जेह्ड़ा सारा परिवार ऐ, मेरे नाना-नानी, दादी, सब्भै लोक गै मेरे पिता हुंदे लेई बड़ा गर्व मसूस करदे न। मेरी मां ते ओह् लोक बी डाक्टर न, ओह् लोक बी दिन-रात कम्म करा करदे न ते पूरे थेहारबंद बल, मेरे पिता हुंदे पूरे स्क्वाड्रन दे अंकल ते सारे जेह्ड़े बल न, सब्भै लोक, सारी सेना बड़ा कम्म करा करदी ऐ। ते मिगी यकीन ऐ जे सभनें दियें कोशशें दे कन्नै अस लोक कोरोना खलाफ एह् लड़ाई पक्क गै जितगे। साढ़े इत्थै आखदे न जे धी जिसलै बोलदी ऐ ना, तां ओह्दे लफ्जें च सरस्वती विराजमान होंदी ऐ। ते जिसलै अदिति बोला करदी ऐ जे अस जरूर जितगे, तां इक चाल्ली कन्नै एह् परमात्मा दी वाणी बनी जंदी ऐ। अच्छा अदिति, एल्लै ते ऑनलाइन पढ़दे होगे? हां, एल्लै तां साढ़ी सब्भै ऑनलाइन क्लासां चलै करदियां न ते एल्लै अस लोक घरै अंदर बी सब्भै एहतियात बरता करने आं ते कुतै जेकर बाह्र जाना ऐ तां फ्ही दोह्रा मास्क पाइयै ते सब किश, सब्भै एहतियातां ते निजी साफ-सफाई बरकरार रक्खा करने आं। सभनें चीजें दा ध्यान रक्खा करने आं। अच्छा पुत्तर, तुं'दे केह् शौक न? केह् पसंद ऐ? मेरे शौक न जे में तैराकी ते बास्केटबाल खेढनी आं, पर एल्लै ते ओह् थोह्ड़ा बंद होई गेआ ऐ ते इस लाकडाउन ते कोरोना वायरस दे दौरान में बेकिंग ते कुकिंग दा बड़ा मता मिगी शौक ऐ ते में एल्लै सब्भै बेकिंग ते कुकिंग करियै, जेल्लै पापा इन्ना सारा कम्म करियै औंदे न तां में उं'दे आस्तै बिस्कुट ते केक बनानी आं। वाह, वाह, वाह! चलो पुत्तर, बड़े दिनें परैंत तुसेंगी पिता जी हुंदे कन्नै समें गुजारने दा मौका मिलेआ ऐ। बड़ा खरा लग्गा। ते कैप्टन, तुसेंगी बी में बड़ी बधाई दिन्ना। पर जिसलै में कैप्टन होरें गी बधाई दिन्ना, मतलब छड़ा तुसेंगी गै नेईं, सब्भै साढ़े बलें, पानी, जिमीं, शमान, जिस चाल्ली कन्नै जुटे दे न, में सभनें गी, सभनें गी सलाम करना। धन्नवाद भ्राऽ। धन्नवाद सर। साथियो, साढ़े इ'नें जवानें, इ'नें योद्धाएं जेह्ड़ा कम्म कीता ऐ, एह्दे आस्तै मुल्ख इ'नेंगी सलाम करदा ऐ। इस्सै चाल्ली लक्खां लोक दिन-रात जुटे दे न। जेह्ड़े कम्म ओह् करा करदे न, ओह् इं'दे रोजमर्रा दे कम्म दा हिस्सा नेईं ऐ। इस किस्मै दी आपदा ते दुनिया पर 100 ब'रें परैंत आई ऐ, इक सदी परैंत इन्ना बड्डा संकट। इस करियै इस किस्मै दे कम्म दा कुसै दे कोल कोई बी तजर्बा नेईं हा। एह्दे पिच्छै देश सेवा दा जज्बा ऐ ते इक संकल्प शक्ति ऐ। एह्दे कन्नै गै मुल्ख ने ओह् कम्म कीता ऐ जेह्ड़ा पैह्लें कदें नेईं होआ। तुस अंदाजा लाई सकदे ओ, आम दिनें च साढ़े इत्थै इक दिनै च 900 मीट्रिक टन तरल मैडिकल आक्सीजन दा उत्पादन होंदा हा। हून एह् 10 गुणा कोला बी मता बधियै करीब-करीब 9500 मीट्रिक टन हर रोज उत्पादन होआ करदा ऐ। इस आक्सीजन गी साढ़े योद्धा देसै दे दूर-दरेडे कोने तगर पजा करदे न। मेरे प्यारे देशवासियो, आक्सीजन पजाने लेई देसै च इन्ने जतन होए, इन्ने लोक जुटे, इक नागरिक दे तौर पर एह् सब्भै कम्म प्रेरणा दिंदे न। इक टीम बनियै हर कुसै ने अपनी जिम्मेदारी नभाई ऐ। मिगी बेंगलुरु थमां उर्मिला जी होरें आखेआ ऐ जे उं'दे कैंत लैब टैक्नीशियन न ते एह् बी दस्सेआ जे कि'यां इन्नी चुनौतियें दे दरम्यान ओह् लगातार जांच दा कम्म करदे रेह् न। साथियो, कोरोना दी शुरुआत च मुल्ख च छड़ी इक गै जांच लैबार्टरी ही, पर अज्ज 2500 कोला मती लैबार्टरियां कम्म करा करदियां न। शुरू च किश सौ टैस्ट इक दिनै च होई पांदे हे, हून 20 लक्ख कोला मते टैस्ट इक दिनै च होन लगी पेदे न। अजें तगर मुल्खै च 33 करोड़ शा मते नमूने दी जांच कीती जाई चुकी दी ऐ। एह् इन्ना बड्डा कम्म इ'नें साथियें दी वजह करी गै मुमकिन होआ करदा ऐ। किन्ने गै फ्रंटलाइन वर्कर सैंपल किट्ठे करने दे कम्मै च लग्गे दे न। संक्रमित मरीजें बश्कार जाना, उं'दा नमूना लैना, एह् किन्नी सेवा दा कम्म ऐ। अपने बचाऽ आस्तै इ'नें साथियें गी इन्नी गर्मी च बी लगातार पीपीई किट पाइयै गै रौह्ना पौंदा ऐ। एह्दे बाद एह् नमूना लैबार्टरी च पुजदा ऐ। इस करियै जिसलै में तुं'दे सभनें दे सुझाऽ ते सोआल पढ़ा करदा हा, तां में तैऽ कीता जे साढ़े इ'नें साथियें दी बी चर्चा जरूर होनी चाहिदी। इं'दे तजर्बे थमां असेंगी बड़ा किश जानने गी मिलग। ते आओ, दिल्ली च इक लैब टैक्नीशियन दे तौर पर कम्म करने आह्ले साढ़े साथी प्रकाश कांडपाल जी हुंदे कन्नै गल्ल करने आं। प्रकाश जी, नमस्कार। नमस्कार आदरणीय प्रधानमंत्री जी। प्रकाश जी, सारें कोला पैह्लें ते तुस मन की बात दे साढ़े सभनें श्रोताएं गी अपने बारै दस्सो। तुस कदूं थमां एह् कम्म करा करदे ओ ते कोरोना दे बेल्लै तुं'दा केह् अनुभव रेहा ऐ? की जे मुल्खा दे लोकें गी इक चाल्ली कन्नै ना टीवी पर लभदे ओ, ना अखबार च लभदे ओ, फ्ही बी इक ऋषि आंगर लैब च रेहियै कम्म करा करदे ओ। तां फ्ही में चाह्ङ जे जेल्लै तुस दसगे ओ, तां देशवासियें गी बी जानकारी थ्होग जे मुल्खा च कम्म कि'यां होआ करदा ऐ। में दिल्ली सरकार दे स्वायत्त संस्थान Institute of Liver and Biliary Sciences नांऽ दे अस्पतालै च पिछले 10 ब'रें थमां लैब टैक्नीशियन दे तौर पर कम्म करा करना। मेरा स्वास्थ्य क्षेत्र दा अनुभव 22 ब'रें दा ऐ। आईएलबीएस कोला पैह्लें बी में दिल्ली दे Apollo hospital, Rajiv Gandhi cancer hospital, rotary blood bank जनेह् प्रतिष्ठित संस्थानें च कम्म करी चुकेआं। सर, हालांकि सारे थाह्रें में ब्लड बैंक विभाग च अपनी सेवा दित्तियां, पर पिछले ब'रे 1 अप्रैल 2020 थमां में आईएलबीएस दे वायरोलॉजी डिपार्टमेंट दे अधीरत कोविड टेस्टिंग लैब च कम्म करा करना। बेशक्क कोविड महामारी च स्वास्थ ते स्वास्थ्य सरबंधत सभनें साधन संसाधनें पर बड़ा मता दबाऽ पेआ, पर में इस संघर्ष दे दौर गी निजी तौर पर एह्दे च अनेहा मौका मन्नना, जेल्लै राष्ट्र, मानवता, समाज साढ़े कोला मती जिम्मेदारी, सैह्योग, साढ़े कोला मते समर्थे ते साढ़े कोला मती क्षमता दे प्रदर्शन दी मेद करदा ऐ ते आशा करदा ऐ। ते सर, जेल्लै अस राष्ट्र दी, मानवता दी, समाज दी मेदें ते आशा दे मताबक अपने स्तर पर, जेह्ड़ा कि इक तोपे बराबर ऐ, अस ओह्दे पर कम्म करने आं, खरा उतरने आं, तां इक गौरव दा एहसास होंदा ऐ। कदें जेल्लै साढ़े घरा आह्ले बी घाबरी जंदे न जां थोह्ड़ा उ'नेंगी डर लगदा ऐ, तां ऐसे मौके पर उ'नेंगी चेता कराना जे साढ़े मुल्खै दे जवान, जेह्ड़े कि म्हेशां गै परिवार कोला दूर बन्ने पर बड़ी कठन ते असामान्य परिस्थितियें च मुल्खै दी रक्षा करै करदे न, उं'दे मकाबले च साढ़ा जोखम जेह्ड़ा ऐ, घट्ट ऐ, बड़ा गै घट्ट ऐ। तां ओह् बी इस चीज गी समझदे न ते मेरे कन्नै इक चाल्ली ओह् बी सैह्योग करदे न ते ओह् बी इस आपदा च समान रूप कन्नै जो बी सैह्योग ऐ, ओह्दे च अपनी सैह्भागिता नभांदे न। प्रकाश जी, इक बक्खी सरकार सभनें गी आखा करदी ऐ जे दूरी रक्खो, दूरी रक्खो, कोरोना च इक दूए कोला दूर र'वो, ते तुसें गी ते अगड़े होइयै कोरोना दे जीवाणुएं बिच रौह्ना गै पौंदा ऐ, सामने थमां जाना पौंदा ऐ, तां एह् अपने आपै च इक जिंदगी गी खतरे च पाने आह्ला मामला रौंह्दा ऐ। तां बी परिवार गी चिंता होना बड़ा स्वाभाविक ऐ। पर फ्ही बी एह् लैब टैक्नीशियन दा कम्म सामान्य संजोगें च इक ऐ ते पैंडेमिक स्थिति च दूआ ऐ, ते ओह् तुस करा करदे ओ। तां कम्म दे घैंटे बी बड़े बधी गेदे होङन। रात-रात लैब च गुजारनी पौंदी होग। की जे इन्ने करोड़ें लोकें दी टैस्टिंग होआ करदी ऐ, तां भार बी बधेआ होग। पर अपनी सुरक्षा आस्तै बी एह् सावधानी रखदे ओ जां कि नेईं रखदे? बिल्कुल रक्खने आं सर। साढ़े ILBS दी जेह्ड़ी लैब ऐ, ओह् WHO थमां मान्यता प्राप्त ऐ ते जेह्ड़े सारे प्रोटोकाल न, ओह् इंटरनेशनल स्टैंडर्ड्स दे न। अस त्र'ऊं स्टेजें आह्ली जेह्ड़ी साढ़ी पोशाक ऐ, ओह्दे च अस जन्ने आं लैब च ते उस्सै च अस कम्म करने आं ते ओह्दी डिस्कार्डिंग दा, लेबलिंग दा ते उं'दी टैस्टिंग दा इक पूरा प्रोटोकाल ऐ, तां उस प्रोटोकाल दे तैह्त कम्म करने आं। तां सर, एह् बी ईश्वर दी किरपा ऐ जे मेरा परिवार ते मेरे जानने आह्ले मते सारे अजें तोड़ी इस संक्रमण कोला बचे दे आं। तां इक चीज एह् कि जेकर तुस सावधानी रखदे ओ ते संयम बरतदे ओ, तां तुस थोह्ड़ा बहुत ओह्दे कोला बचे रेही सकदे ओ। प्रकाश जी, तुं'दे जनेह् हजारां लोक पिछले इक ब'रे थमां लैब च बैठे दे ओ ते इन्नी जैह्मत करा करदे ओ, इन्ने लोकें गी बचाने दा कम्म करा करदे ओ, जेह्ड़ा मुल्खा गी अज्ज पता चला करदा ऐ। पर प्रकाश जी, में तुं'दे माध्यम कन्नै तुं'दी बरादरी दे सभनें साथियें दा दिली शुक्रिया करना, देशवासियें पासेआ धन्नवाद करना ते तुस स्वस्थ र'वो, तुं'दा परिवार स्वस्थ र'वै, मेरियां बड़ियां मतियां शुभकामनां न। धन्नवाद प्रधानमंत्री जी, में तुं'दा मता-मता धन्नवादी आं जे तुसें मिगी एह् मौका दित्ता। धन्नवाद भ्रा। साथियो, इक चाल्ली कन्नै एह् गल्ल ते में भ्रा प्रकाश जी कन्नै कीती ऐ, पर उं'दी गल्लें च हजारें लैब टैक्नीशियन दी सेवा दी खुशबू साढ़े तोड़ी पुज्जा करदी ऐ। इ'नें गल्लें च हजारें लक्खें लोकें दी सेवा भाव ते लभदा गै ऐ, असें सभनें गी अपनी जिम्मेदारी दा एहसास बी होंदा ऐ। जिन्नी मेह्नत ते लगन कन्नै भाई प्रकाश जी जनेह् साढ़े साथी कम्म करा करदे न, उन्नी गै निश्ठा कन्नै उं'दा सैह्योग कोरोना गी हराने च बड़ी मदद करग। मेरे प्यारे देशवासियो, हुनै अस साढ़े कोरोना वारियर्स दी चर्चा करा करदे हे। पिछले 1.5 ब'रे च असें उं'दा खूब समर्पण ते परिश्रम दिक्खेआ ऐ। पर इस लड़ाई च बड़ी बड्डी भूमिका मुल्खा दे केईं खेतरें दे अनेकां वारियर्स दी बी ऐ। तुस सोचो, साढ़े मुल्खा पर इन्ना बड्डा संकट आया, एह्दा असर मुल्खा दी हर इक व्यवस्था पर पेआ। कृषि व्यवस्था ने अपने आपै गी इस हमले थमां काफी हद्द तोड़ी बचाई रक्खेआ। छड़ा बचाई गै निं रक्खेआ, बल्के तरक्की बी कीती, अग्गें बी बधी। क्या तुसें गी पता ऐ जे इस महामारी च बी साढ़े करसानें रिकार्ड पैदावार कीती? करसानें रिकार्ड पैदावार कीती, तां इस बारी मुल्खा ने रिकार्ड फसल खरीद बी कीती। इस बारी केईं जगहें पर ते सरेआं आस्तै करसानें गी MSP कोला बी मता भाऽ लब्भा। रिकार्ड खाद्यान्न पैदावार करियै गै साढ़ा मुल्ख हर देशवासी गी स्हारा देई सकेआ ऐ। अज्ज इस संकट काल च 80 करोड़ गरीबें गी मुफ्त राशन उपलब्ध कराया जा करदा ऐ, तां जे गरीब दे घर कदें नेहा दिन नेईं आवै जेल्लै चु'ल्ला नेईं बलै। साथियो, अज्ज साढ़े मुल्खा दे करसान केईं खेतरें च नमीं व्यवस्थाएं दा फायदा चुक्कियै कमाल करा करदे न। जि'यां के अगरतला दे करसानें गी गै लाओ, एह् करसान बड़े शैल कटैह्ल दी पैदावार करा करदे न। इं'दी मंग देश-विदेश च होई सकदी ऐ। इस करी इस बारी अगरतला दे करसानें दे कटैह्ल रेल जरिए गुवाहाटी तोड़ी आह्‌न्ने गे। गुवाहाटी थमां हून एह् कटैह्ल लंदन भेजे जा करदे न। इ'यां गै तुसें बिहार दी शाही लीची दा नांऽ बी सुनेआ होग। 2018 च सरकार ने शाही लीची गी GI tag बी दित्ता हा, तां जे एह्दी पछान मजबूत होऐ ते करसानें गी मता फायदा होऐ। इस बारी बिहार दी एह् शाही लीची बी हवाई ज्हाजै राहें लंदन भेजी गेई ऐ। पूरब थमां पच्छम, उत्तर थमां दक्खन, साढ़ा मुल्ख अनेक गै अनूठे सोआदें ते उत्पादें कन्नै भरोचे दा ऐ। दक्खन भारत च विजयनगरम दे अम्बें बारै तुसें जरूर सुनेआ होग। हून भला एह् अम्ब कु'न नेईं खाना चाह्ग? इस करी हून करसान रेल सैकड़ें टन विजयनगरम अम्ब दिल्ली पजा करदी ऐ। दिल्ली ते उत्तर भारत दे लोकें गी विजयनगरम अम्ब खाने गी थ्होग ते विजयनगरम दे करसानें दी शैल कमाई होग। करसान रेल हुनै तोड़ी करीब-करीब 2 लक्ख टन पैदावार दी ढुआई करी चुकी ऐ। हून करसान बड़ी घट्ट कीमतू पर फल, सब्जियां, अनाज मुल्खा दे दूए दूर-दरेडे हिस्सें च भेजी सका दा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज 30 मई गी अस मन की बात करा करने आं ते संयोग कन्नै एह् सरकार दे 7 ब'रे पूरे होने दा बी समां ऐ। इ'नें ब'रें च मुल्ख सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास दे मंत्र पर चलेआ ऐ। देश दी सेवा च हर क्षण समर्पित भाव कन्नै असें सारें कम्म कीता ऐ। मिगी केईं साथियें चिट्ठियां भेजियां न ते आखेआ ऐ जे मन की बात च 7 ब'रें दी साढ़ी तुं'दी इस सांझी यात्रा पर बी चर्चा करां। साथियो, इ'नें 7 ब'रें च जो किश बी उपलब्धि रेही ऐ, ओह् देसै दी रेही ऐ, देशवासियें दी रेही ऐ। किन्ने गै राश्ट्री गौरव दे खिन असें इ'नें ब'रें च रली-मिलियै अनुभव कीते न। जेल्लै अस एह् दिक्खने आं जे हून भारत दूए मुल्खें दी सोच ते उं'दे दबाऽ च नेईं, अपने संकल्प कन्नै चलदा ऐ, असें सभनें गी नाज होंदा ऐ। जेल्लै अस दिक्खने आं जे हून भारत अपने खलाफ साजिश करने आह्लें गी मूंह तोड़ जवाब दिंदा ऐ, तां साढ़ा आत्मविश्वास होर बधदा ऐ। जेल्लै भारत राश्ट्री सुरक्षा दे मुद्दें पर समझौता नेईं करदा, जेल्लै साढ़ी फौजें दी ताकत बधदी ऐ, तां असेंगी लगदा ऐ जे हां, अस स्हेई रस्ते पर आं। साथियो, मिगी किन्ने गै देशवासियें दे सनेह, उं'दियां चिट्ठियां मुल्खा दे कोने-कोने थमां थ्होंदियां न। किन्ने गै लोक मुल्खा गी धन्नवाद दिंदे न जे 70 ब'रें परैंत उं'दे ग्रां च पैह्ली बारी बिजली पुज्जी ऐ। उं'दे बेटे-बेटियां लोई च पक्खे हेठ बेहियै पढ़ा करदे न। किन्ने गै लोक आखदे न जे साढ़ा बी ग्रां हून पक्की शिड़का कन्नै, शैह्रा कन्नै जुड़ी गेआ ऐ। मिगी याद ऐ, इक आदिवासी इलाके थमां किश साथियें मिगी सनेहा भेजेआ हा जे शिड़क बनने दे परैंत पैह्ली बारी उ'नेंगी इ'यां लग्गेआ जे ओह् बी बाकी दुनिया कन्नै जुड़ी गे न। इ'यां गै कोई बैंक खाता खु'ल्लने दी खुशी सांझी करदा ऐ, तां कोई बक्ख-बक्ख योजनाएं दी मदद कन्नै जेल्लै नमां रोजगार शुरू करदा ऐ, तां उस खुशी च मिगी बी सादा दिंदा ऐ। प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त घर मिलने परैंत घर प्रवेश दे आयोजन दे किन्ने गै सादे मिगी साढ़े देशवासियें पासेआ लगातार थ्होंदे रौंह्दे न। इ'नें 7 ब'रें च में तुसें सभनें दी अनेक करोड़ें खुशियें च में शामल होआ। अजें किश दिन पैह्लें गै मिगी ग्रां थमां इक परिवार ने जल जीवन मिशन दे तैह्त घरा च लग्गे पानी दे नलके दी इक फोटो भेजी। उ'नें उस फोटो दा कैप्शन लिखेआ हा, "मेरे ग्रां दी जीवन धारा।" ऐसे किन्ने गै परिवार न। आजादी परैंत 7 द्हाकें च साढ़े मुल्खै दे सिर्फ 3.5 करोड़ ग्रामीण घरें च गै पानी दे कनैक्शन हे, पर पिछले 21 म्हीनें च गै 4.5 करोड़ घरें गी साफ पानी दे कनैक्शन दित्ते गे न। इं'दे चा 15 म्हीने ते कोरोना दे बेल्लै दे गै हे। इस्सै चाल्ली दा इक नमां विश्वास मुल्खा च आयुष्मान योजना कन्नै बी आया ऐ। जेल्लै कोई गरीब मुफ्त इलाज कन्नै सेह्तमंद होइयै घर परतोंदा ऐ, तां उसी लगदा ऐ जे उसी इक नमां जीवन थ्होआ ऐ। उसी भरोसा होंदा ऐ जे मुल्ख ओह्दे कन्नै ऐ। ऐसे किन्ने गै परिवारें दा आशीर्वचन, करोड़ें माताएं दा आशीर्वाद लेइयै साढ़ा मुल्ख मजबूती दे कन्नै विकास दी बक्खी अगेतरा बधा करदा ऐ। साथियो, इ'नें 7 ब'रें च भारत ने डिजिटल लेन-देन च दुनिया गी नमीं दिशा दस्सने दा कम्म कीता ऐ। अज्ज कुसै बी जगह जिन्नी आसानी कन्नै तुस चुटकियें च डिजिटल पेमेंट करी दिंदे ओ, ओह् कोरोना दे इस समें च बी बड़ा उपयोगी साबत होआ करदा ऐ। अज्ज स्वच्छता दे प्रति देशवासियें दी गंभीरता ते सतर्कता बधा करदी ऐ। अस रिकार्ड सैटेलाइट बी प्रक्षेपित करा करने आं ते रिकार्ड शिड़कां बी बना करने आं। इ'नें 7 ब'रें च गै मुल्खा ने अनेकां पुराने विवाद बी पूरी शांति ते सौहार्द कन्नै सुलझाए न। पूर्वोत्तर थमां लेइयै कश्मीर तोड़ी शांति ते विकास दा इक नमां भरोसा जागेआ ऐ। साथियो, केह् तुसें सोचेआ ऐ, एह् सारे कम्म जेह्ड़े द्हाकें च बी नेईं होई सके, इ'नें 7 ब'रें च कि'यां होए? एह् सब इस्सै करियै संभव होआ की जे इ'नें 7 ब'रें च असें सरकार ते जनता कोला ज्यादा इक देसै दे रूप च कम्म कीता, इक टीम दे रूपै च कम्म कीता, टीम इंडिया दे रूपै च कम्म कीता। हर नागरिक ने मुल्खा गी अग्गें बधाने च इक अद्ध, इक अद्ध गैं बधाने दी कोशश कीती ऐ। हां, जित्थै कामयाबियां होंदियां न, उत्थै मतेहान बी होंदे न। इ'नें 7 ब'रें च असें कन्नै मिलियै केईं मतेहान बी दित्ते न ते हर बारी अस सब्भै मजबूत होइयै निकले आं। कोरोना महामारी दे रूपै च इन्ना बड्डा मतेहान ते लगातार चला करदा ऐ। एह् ते इक नेहा संकट ऐ जिसनै पूरी दुनिया गी परेशान कीता ऐ। किन्ने गै लोकें अपने गी मुहाया ऐ। बड्डे-बड्डे मुल्ख बी एह्दी तबाही कोला नेईं बची सके न। इस वैश्विक महामारी दे बश्कार भारत सेवा और सहयोग दे संकल्प कन्नै अग्गें बधा करदा ऐ। असें पैह्ली वेव च बी पूरे हौसले कन्नै जंग लड़ी ही। इस बारी बी वायरस दे खलाफ चला दी लड़ाई च भारत दी जित्त होग। 2 गज की दूरी, मास्क कन्नै जुड़े दे नियम होन जां फ्ही वैक्सीन, असें ढिल्ल नेईं करनी ऐ। इ'यै साढ़ी जित्तू दा रस्ता ऐ। अगली बारी जेल्लै अस मन की बात च मिलगे, तां देशवासियें दे केईं होर प्रेरणादायक उदाहरणें पर गल्ल करगे ते नमें विशें पर चर्चा करगे। तुस अपने सुझाऽ मिगी इ'यां गै भेजदे र'वो। तुस सारे स्वस्थ र'वो, मुल्खा गी इस्सै चाल्ली अग्गें बधांदे र'वो। मता-मता धन्नवाद।